बाजरा बोया है भाई 1 किल्ला में। पहले इसमें बाड़ी थी, फिर किमें रामड़ सी होगी भाई इस पर, बाड़ी जामी कोनी, वो ढंग की बात नहीं बनी। फिर राम बरस गए, फिर मखा राम बरस गए तो भाई बाजरा बो दिया। दो थैली गेर दी वा 1.5-1.5 किलो वाली। यो देख बाड़ी का पिड्डा पड़्या। इस फसल का तो अंत गया हो। 1.5-1.5 किलो वाली दो गेर दी, बीज पड़ गया 1.5-1.5, 3 किलो। फिर देखांगे भाई के रहेगा। किमें दो एक कनालिया थी भाई, इसमें ही बाड़ी कोन लागी। देख लो चाहे तो, हमने किते पेडा ही नहीं दिखता होगा इसमें। के हो गया, एक आधा पेडा चमका है तो जी डाल दे ही हो रहा। इस तरह को एक आधा सीधा सीधा पेडा था, मगर राम बरस रहा, इसमें भी छिड़क दिया, देगा तो मालिक ना दे देगा। शीशम तले बैठे हैं भाई छाया में। और भाई यो बीज बोया है GAURI गोरी का, 1.5 किलो की पैकिंग दे हैं ये, यार 1.5 किलो की पैकिंग। ये बुगले सा अपना पेट भरण लाग रहे हैं। हम भी भाई घरां जा खावांगे रोटी। देखो आज का दाना पानी किस टाइम का लिखा है मालिक ने, पल का भी भरोसा कोनी आड़ा आदमी का। ना भाई, ट्रैक्टर लिया कर पैर में खड़्या कर दिया है। बाकी बाजरा बोवांगे 1 किल्ला और दो फार पाछे, क्योंकि वो थोड़ा आला पड़ा था। और भाई स्कूटी भूल आया मैं उनके खेत में, परन ठेकन किल्ले ले रखे उड़े, तो उल्टा जाऊं स्कूटी ने लेन, उस पर घरां जावांगे। ट्रैक्टर आड़े खड़्या कर दिया, मैं क्यों तेल फूक्या सा, नाना तो सही स्कूटी पे आ जावांगे। या खड़ी हुआ अपनी रानी माई आड़े। और भाई अपन इसका कनेक्शन भी ऑनलाइन कर रखा है, ये देख ले मीटर में लाइट कोनी, देसी जुगाड़ कर रखा है, या चिमटी है और इसने इसके में घालनी पड़े आड़े। ये देख ले लाइट आगी मीटर में, ये चल रहा है घरां। नुन कित जाएगा मैं? ये बता आज कित गई थी? ए? कित गई थी आज? बता दे। नाका। हाँ? नाका। किते? नाका। नाका। खेत में गई थी, साची तो बतांदी कोनी। कित गई थी बता? हाँ? कित गई थी बता दे। हाँ? क्या ना मेरे चक्कर कटा रखे हैं तने? हाँ? एक बंदा। रोटी खाओगी के? ए? हे? रोटी खाओगी के? ना। खा ली होगी इतना। जिद के है तू? मन्ने तो दे दे गाल के। ए? भूख लाग रही, मन्ने तो दे देगी। क्या? तना बोलूं हूँ। मन्ने तो देगी। ले, ले आऊंगी, आजा। ले, रुक आ जा। तेरे लावांगे। ले, मैं लाऊंगा। ले। बस हाँ, ये बता। ये बता। हाय, हाय, कौन बेचारी ना है, क्यों? आज मैं लगाऊंगी। आज तो लगा रहने। आज मेरी पोती घर में लगाऊंगी। तू रोटी खा लिया। टोंदी आंडा तड़ा है। आने दे, भूख चैन दे, भूख चैन। क्या है 800 रुपये, बता। क्या है कि नहीं, रोटी खा ले। ले आ दे भाई, रोटी ले आ दे। और क्यों बताए दे? के बताऊं? गई कोनी आज? जाऊंगी। इसने भी लेके जाओगी? हाँ। तड़का होगी। तुम्हारा जी को कर लगा गाड़ा। हाँ? चल भाई, तो तो बंध गया। मैं कुकर चालूं, बाजरा बोणा रह रही, ब्याली की धरती। और सही बाजरा फिर तो सही होगा। और ज्वार काट जाऊंगा थोड़ी के। काट ले। इसी है या देख ले, ये ले इसी है। हाँ। हाँ के। छोरी रोटी सीळी हो जाएंगी। न्यू कहूं था बाड़ी हळां के, हळे तो बाड़ी की जड़ जड़ टूटे है। हळा तो है, न्यू तो देश तो हळे है। सीधी खोदी करवाओगा। फिर हळा फिर भी तो जड़ टूटेंगी, चीर दे। खीर किस टाइम बनाओगे रे? एक बार खोदी काढे पाछा तो हळ तो फिर कदे लिए, खोदी लिकड़ गी तो। हाँ। है के? पहले खोदी जरूरी है। हाँ। क्या तो पाड़ा इसने देखिए माँ, पापड़ा न्यारा कर दिया। कुत्त्यां का रोट है यो, न्यू कहूं थी। आई। हाँ। खोदी दाऊ हो जाएगी, पेडे पेडे कोन दबे पाऊंगे। अच्छा हलवा लेगा, पता फिर पेडे तो ओडड़ बाड़ी हो रही है, कुकर दबाएंगे मैं। घास रह जा कदे फिर। क्या में? हालोड़ी में। हालोड़ी में बीच में तो रह कोनी। और पेडे सीध सीध में तो रहेगा, और तो खोदी लग गई। हाँ, खोदी लगेगी। देख ले, पहला कढवाण में सुली है, पाछे तक आकर मन्ने तो ज्ञान कोनी। किससे सदा उसका गल्ला रहे, फिर भी कोनी ज्ञान। उससे ने ज्ञान था बस। हाँ, है भाई, इसमें तो। इब के बेरा था, मैं सदा न्यू करेगा काम, सदा न्यू चालेगा। क्या था माचा है? आजा रोटी खावांगे। खूब है, खूब है, खूब है, इन्हें खूब बिठा लो बस। खूब, खूब, खूब बिठा लो ना। खूब। क्या है? रोटी कोन खाण दो? ले।